मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। माया रिकॉर्डिंग स्टूडियो राजनपुर। चांद जैसन तोहर रूप सुहाना, चांद जैसन तोहर रूप सुहाना, दीवाना बाना बचो। चांद जैसन तोहर रूप सुहाना, दीवाना बाना बचो, दीवाना बाना बचो, दीवाना बाना बचो। तू तलहा गची सोना के खजाना, दीवाना बाना बचो। चांद जैसन तोहर रूप सुहाना, दीवाना बाना बचो। लागे छो बबाले, जान मारे छो ठोरे लाले लाले, आँख के कजरा लागे छो बबाले, जान मारे छो ठोरे लाले लाले। दिल बस में न छई हमर जाना, दीवाना बाना बचो। चांद जैसन तोहर रूप सुहाना, दीवाना बाना बचो। माया रिकॉर्डिंग स्टूडियो राजनपुर। खुलल केस के की करियो बड़ाई, ओही में गेलो हमर दुनिया समाई। खुलल केस के की करियो बड़ाई, ओही में गेलो हमर दुनिया समाई। बबुआ राहुल के करने तू माना, दीवाना बाना बचो। चांद जैसन तोहर रूप सुहाना, दीवाना बाना बचो, दीवाना बाना बचो, दीवाना बाना बचो। तू तलहा गची सोना के खजाना, दीवाना बाना बचो। चांद जैसन तोहर रूप सुहाना, दीवाना बाना बचो। माया रिकॉर्डिंग स्टूडियो राजनपुर।